हाय पिला माने नमस्कार पिला माने केमती अछ पिला माने प्रथम श्रेणी गणित खेल रो मु प्रथमे पिला माने गोटे छोट गप कहबी पिला माने तम परी पिला श्याम श्याम बोली गोटे पिला थिला से पिला गणित को डरिकी से केबे स्कूल को आसु थाए केबे स्कूल को आसु न थाए हेले पिला माने स्कूल जिबा बोली के श्याम डाकंती स्कूल जिबा पाई किंतु से गणित को डरिकी से प्रथम श्रेणी पिला स्कूल को आसी न थाए दिने ता बापा श्याम को धरिकी स्कूल को आनिकी छाड़िले प्रधान शिक्षकों को आओ पिला कथा मानुनी टिके देखंतु सार बोलिकी कहिकी गले प्रधान शिक्षक सार कौन कहले पिलाटा को आओ कंढेई की धरिले बाबूरे सबुदिन स्कूल को आसे पाठ पढ़ की जा आ भविष्य रे आम ठारो बहुत बड़ लोक हेबा पई तू चेष्टा करे बोली कि सार से श्याम को बुझेइले बुझे कि पिला माने सार से पिला को श्याम को 5टा चॉकलेट देले 5टा चॉकलेट बाबूरे मु ते केतरा चॉकलेट देली बोली कि सार पचारले श्याम श्याम चॉकलेट 1 2 3 4 5 करिकी गणले सार मते 5टा चॉकलेट देले बोली कि श्याम कहले तापरे सार कौन कले आउ थरे पॉकेट रु बाहर करिकी आउ श्याम को आउरी 3टा चॉकलेट दे देले से 5 आगुरु धरी थिले 5टा चॉकलेट सार देथिबा 5टा चॉकलेट तापरे आउरी 3टा देले बाबूरे श्याम आगुरु केतरा चॉकलेट मु तुमको देली नाई सार 5टा चॉकलेट बोली श्याम कहले तापरे एबे मु 3टा चॉकलेट देली रे बाबू आउ के मिसई दे आगुरु देथिबा चॉकलेट 5टा एबे देथिबा चॉकलेट 3टा देटा जाको मिसई दे कहबारो 5टा चॉकलेट को 5 तापरे 6 तापरे 7 तापरे 8टा चॉकलेट हला सार बोली कि श्याम सार को कहिले कहला परे सार कहले रे बापा श्याम आओ सबु चॉकलेट तते मो दे देली रे बापा मते 2टा चॉकलेट दे मु केते बेले पार्टी रे पकेबी बोली सार 2टा चॉकलेट मागिले श्याम को हेले श्याम कौन कला 8टा चॉकलेट रु 2टा चॉकलेट सार को दे देला सार को दे देबारु सार बढ़ेले 2टा चॉकलेट तापरे श्याम को सार पचारले बाबूरे मते 2टा चॉकलेट देलु जे तो पाखरे आ केतरा चॉकलेट रहिला श्याम गणिकी गणिबा आरंभ कला 1 2 3 4 5 6 सार मो पाखरे आ 6टा चॉकलेट अछि बोली कि श्याम उत्तर देले पिला माने गणित आओ ए जो गप तुम माने सुनिल।